पहले। रायगढ़ शहर के अंबेडकर चौक से कलेक्ट्रेट तक रैली निकालकर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने छत्तीसगढ़ के जल स्रोतों और प्राचीन धरोहरों के नाम और मूल संरचना को बदले जाने के विरोध में महामहिम राष्ट्रपति के नाम एक ज्ञापन अपर कलेक्टर को सौंपा है। छत्तीसगढ़ राज्य में पिछले कुछ वर्षों से तालाबों, बांधों, नदी, घाटों के प्राचीन नामों को अचानक बदल दिया जा रहा है। अन्य राज्यों और पड़ोसी देशों से आकर बसे लोगों ने तालाबों के मूल नामों को बदलने वाला बोर्ड लगाकर अपना गैर कानूनी दावा ठोकने लगे हैं। इन्हें राजनैतिक संरक्षण भी प्राप्त है। ऐसे में मूल निवासियों की धार्मिक भावनाएं आहत हो रही हैं। छत्तीसगढ़िया समाज इसे अपने ऊपर हो रहा सांस्कृतिक आक्रमण और अस्मिता पर चोट मानता है। छत्तीसगढ़ के मूल निवासियों को शीघ्र न्याय नहीं मिलने पर प्रतिनिधि संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेशव्यापी उग्र आंदोलन को बाध्य हो जाएगा। आज संपूर्ण छत्तीसगढ़ में एक समस्या उभर के आत हे। हमन के जो पुरखौती नदी हे, तालाब हे, चौक चौराहा हे, ओकर नाम ल पर प्रांतीय मन के द्वारा बदल दिया जात हे। मतलब सीधा सीधा हमन के अस्तित्व ल बदले के कोशिश किया जात हे, हमन के जो धरोहर हे ओकर साथ छेड़खानी किया जात हे। और एमे कहीं ना कहीं जो यहाँ के राजनीतिक सरकार हे, ओकर राजनीतिक सपोर्ट भी हे। तो वही मामला लेके आज हमन सब यहाँ सकलाए हन। पिछले कई सालों से हमन देखत हन, जैसे जो बमलाई दाई रहिस हे, वो बमलेश्वरी हो गे, समलाई दाई रहिस हे, वो समलेश्वरी हो गे। पुराना राजा रहिन हे, जेमन मतलब हिरन, चीतल, सांभर, कोटरा, एमन के पानी पिए बर कोटरा तरिया बनवाए रहिस हे, जो अभी भी रायपुर में स्थापित हे, विद्यमान हे। ओकर नाम ला अभी-अभी बदल के झूलेलाल सरोवर कर दिया गिस। भिलाई में जो शीतला दाई तरिया रहिस हे, है ना, ओला छठ सरोवर कर दिस। ये सब हमन के आराध्य हे, वो हमन के मतलब धार्मिक अनुष्ठान किया जाथे वहाँ। तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ के 2 करोड़ 80 लाख जो छत्तीसगढ़िया जनता हे, ओमन के आस्था के साथ खिलवाड़ होत हे, लेकिन अभी जो वर्तमान सरकार हे, ओला ये चीज़ दिखाई नहीं देते। तो इस टाइप से कृत्य किया जात हे और ये बात कहा जाथे कि गढ़बो नवा छत्तीसगढ़। तो इस टाइप से मतलब हमन के अभी जो वर्तमान मुख्यमंत्री हे, किस टाइप से मतलब नवा छत्तीसगढ़ गढ़ना चाहत हे? अभी कोरबा के घटना हे, कोरबा में ओमन के कोई कार्यक्रम रहिस हे, तो वहाँ के टीम हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओमन से मुलाकात करबो करके एक छोटे से मैसेज डाल दिस। तो वहाँ के पदाधिकारी मन ला रात के सुबह गिरफ्तार कर लिया गिस हे, नज़रबंद कर दिया गिस हे। तो का वर्तमान के जो मुख्यमंत्री हे, ओमन से प्रश्न भी नहीं किया जा सकत हे? का आम जनता ओमन से प्रश्न भी नहीं पूछ सकत हे अपन हक अधिकार ला लेके, या जो अभी वर्तमान में समस्या चलत हे ओला लेके? अभी हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमन के माननीय आदरणीय अमित बघेल भैया जी 6 महीना जेल यात्रा करके आइन हे। अउ कारण का रहिस हे? वहाँ जो आदिवासी मन के आराध्य पूजा स्थल हे, ओकर नाम ला बदल दिया गिस, वो पाटेश्वर धाम हो गिस। कलेक्टर ऑफिस में आज आए के कारण ये है कि प्रदेश भर में आज से नहीं, जब से छत्तीसगढ़ राज्य अलग होए हे और जब से ये वर्तमान सरकार, एकर पहले जो भूतपूर्व सरकार रहिस तेन लगातार हमर संस्कृति से खिलवाड़ करत आवत हे। अउ छत्तीसगढ़िया मन आवेदन निवेदन कर करके थक जावत हे, लेकिन फिर भी बाज नहीं आवत हे, चाहे वो भूतपूर्व सरकार हो, चाहे वर्तमान के कांग्रेस सरकार हो। नदी देवालय से लेके रोड, चौक, चौराहा, तमाम किस्म के जतना भी हमर पुरखा के जेन संस्कृति हे, ओला मिटाए के कोशिश करे जावत हे। अउ अगर, जैसे हमर अध्यक्ष महोदय बताइस कि अगर अभी ये सरकार नहीं चेतही, हमर संस्कृति ला यदि बदलना बंद नहीं करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना उग्र आंदोलन करही, पूरा प्रदेश भर में करही। वही तारतम्य में से लेके आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना रायगढ़ जिला आए हे और राष्ट्रपति जी ला के तौर में ज्ञापन देना है। और यदि हमर बात के मान्य नहीं होही, तो आगे भी उग्र आंदोलन करे के संभावना है। दर्जनों की तादाद में पहुंचे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगों द्वारा राष्ट्रपति के नाम दिए ज्ञापन को यथाशीघ्र प्रेषित करने की बात अपर कलेक्टर ने कही है। छत्तीसगढ़ क्रांति सेना के द्वारा आज जिला इकाई के द्वारा एक ज्ञापन दिया गया है। इनका कहना है कि हमारे छत्तीसगढ़ के जो धरोहर हैं, कुछ हमारे पूर्वजों ने नाम रखे हैं, वो नाम को वर्तमान में उसका नामकरण को चेंज कर दे रहे हैं। तो हमें पुराना जो इतिहास है, परंपरा है, वो कुछ दिन के बाद वो विलुप्त हो जाएगा। अब विलुप्त हो जाएगा तो हमारा संस्कृति विनष्ट हो जाएगा। तो जो हम उसका विरोध करते हैं, ये इनका मूल भावना है। अब इसी के अपना मूल भावना को राष्ट्रपति जी